एमा माखुर धरिहा, एमा पैसा धरिहा। हाँ। अब पापा के बीड़ी ला। फक फका फक फका बीड़ी पीथंव, सुन तो टूरी, मैं हा तोर। अच्छा। अम्मा आ तो। नमस्ते। नमस्ते माँ। कॉल करे रहे, साथ में कुछ प्रचार करना, प्रमोशन करना करके, का चीज के? हाँ, मैं करना हे। अच्छा। त मोर करा तीन चार ठा खरही हे ना छेना के। हाँ, हाँ। त ओकरे बलाए रहे तुमन ला, प्रचार करही त बेचा जाही करके। अच्छा। का कहे का तैं ह सुने रानी रे, का कहे का तैं ह सुने रानी रे। ए दे टेंट लग गे रे। देखा संगवारी, हम लेट में आए हाँ, अंते आए हाँ, हम जान नहीं सकते। हाँ। जब तक केक नहीं कटी तब तक। एक नखरा ना भाई जौहर जाने। दादा। टूरी के नखरा ह जौहर हे रे। ता बर्थडे हो गया तोर खतम अब। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ता संगवारी हो लुकु लुकु। ता आज डोली के हैप्पी बर्थडे। चला सब पहली हैप्पी बर्थडे कहा। हैप्पी बर्थडे टू you गोरी, तोर जन्मदिन ला मैं। ता संगवारी हो, आप मन तो जानते छे का देवा, मोर बर्थडे बर डोली हा आईफोन 16 प्रो मैक्स दे रिसे। अउ ओकरो बर्थडे त एला 10-20 के चॉकलेट साकलेट तो देहेच बर लगही का देवा। हाँ। हाँ, ज्यादा दे सकन नहीं संगवारी हो, आप मन भी जानत हा। अभी स्थिति डाउन हे। हाँ, वीडियो भी डाउन हे गर्मी के कारण। त छोटे मोटे कछु देबो। चला जी देखबो एला का आथे पसंद का देवा। आप मन बस बने रहा वीडियो के माध्यम से। हाँ। अउ आप मन भी वीडियो ला देख के एंजॉय करा। जो भी दे, कबूल हे मला। अउ आप मन भी एला बर्थडे गिफ्ट देवा। थोड़ा ब्रेक ला मारत मारत लेग ना। हर एक लम्हा हिफाजत, ज़मीं से है फलक तक। संगवारी हो, हमन सोनार दुकान आए हन। अब का देखत हे नहीं हा, अपन देखिया त बने रहा। 2 तोला हे संगवारी हो, 2 ग्राम। त एदे संगवारी हो, दीदी के बर्थडे, त मैं हा ना दीदी बर हार लेथंव। हार लेबे? हाँ। साला हार ले, जान ले डार। नहीं, अतका म देखा त। अतके म ही? पापा ल दे देना बीड़ी पिए बर कोठा ला। धर गा बीड़ी पीबे। अतका म नहीं कर सकता। तब बर्थडे त कैसे लागथे? बढ़िया लागथे। अउ कहाँ में ला पाइस, तोरी में ला नहीं हे, टाँका उका लगे? एला आरी से ए दिला पाहे, अउ दे हाथ ला हे। त संगवारी हो बने रहा। अउ कौन कौन आए ते मन ला आप मन दिखात हूँ। देखिए, आत हवे चेला मन सब झन मन। त संगवारी हो लुकु लुकु। त आज डोली के बर्थडे म हमन एकदम मस्त अभी एती सजाबो का देवा। हाँ। सजाने वाला घर से निकल गे हे। हाँ। कौन ठक ठक आथे रे? हाँ, कौन? यहाँ से कॉल आ रही है नरेश सरकार कि यहाँ से अम्मा कॉल करी रही इसका कुछ प्रचार वचार करने करके। कहाँ है? प्रचार करथे मन का शायद, ये दीदी का भैया। प्रमोशन करथन भैया, रायपुर ले आए हैं। हाँ, तो फोन नहीं लगाए तुमन ला? लेकिन अम्मा कॉल कर रही से, मोला मैं बात कर रहा हूँ। अच्छा। अम्मा आ तो। नमस्ते। नमस्ते माँ। कॉल करे रहे साथ में कुछ प्रचार करना, प्रमोशन करना करके, का चीज के? हाँ, मैं करना हे। अच्छा। त मोर करा तीन चार ठा खरही हे ना छेना के। हाँ, हाँ। त ओकरे बलाए रहे तुमन ला, प्रचार करही त बेचा जाही करके। अच्छा, ओतना दूर ले हमन ला एकर प्रमोशन बर बुलाए रहे सब। हाँ, हो। ले, बढ़िया हे। नया हे, चल दिखावे कहाँ रखा हे। त संगवारी हो। अच्छा, मोर अम्मा हे दादा, मोर अम्मा प्रचार छेना। ये तोर साइज ले बड़े। ये मत बैठ जाऊं भाई। छेना ले बेचवाए बा, दीदी भैया मन करा प्रचार कराए बा, अम्मा बुलाए हे। बुलाए हे। हमन रायपुर ले आए हन कि ये छेना ले बेचवाए बर। छेना ले लेवइया देख लेवा, कमेंट में मारा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक छेना के 60 रुपया। अउ सबसे बड़ी बात, अउ हमन करबो त अउ बढ़ जाही। सुन ना, अतका बड़ छेना नहीं देखे लेकिन मैं सच में महू नहीं देखे। अतेक बड़ वाला नीचे में जो हवे। अच्छा। हमर हाइट के ना। हाँ, एकदम जबरदस्त हे। अउ हाँ, happy birthday. Happy birthday Dolly. Thank you. Dolly के बर्थडे संगवारी हो आज, अउ आप मन भी विश कर दो। हमन तो विश करे बर आए हन अतका दूर ले, छेनवा बेचवाबो। बेचवाबो। ये पार्टी करना हे। हाँ। एकरे खर्चा निकालना हे हमन। यस। संगवारी हो, देखा एदे, तन तन लग गे टेंट एदे, एदे टेंट लग गे एदे। देखा संगवारी, हम लेट में आए हाँ, अंते आए हाँ, हमन जान नहीं सकते, हाँ। जब तक केक नहीं कटी तब तक। एकर नखरा ना भारी जौहर जाने। देखा संगवारी हो, तुहू मन रात में काल के कहूँ तो जाना आना, का सकत है, नहीं जा सकत है, कि होइस ना तो ज्यादा रात में नहीं। चल निकल, हवा आन दे। ए, का करबे ते है ना? आई? हाँ? एती दिखा, एती। ए, देखा संगवारी हो। एती, एती जाओ, एती बाहर आन लाओ, एती वो पार ले आओ। ए, देखा, मेन काम एती होथे संगवारी हो। नहीं जाना जाने, लाइट तो बरात में। नहीं जाना, ध्यान, ठीक है, ध्यान देखना चाहिए भाई। ए देखा, बड़े सीवर 20 आदमी एमा खाना बनही, एमा बनही, पनीर एमा बनही। अब भैया देखा था। हाँ। ए देखा संगवारी हो, इसने है। अरे देखा, पनीर वनीर चालू हो गई है। प्याज व्याज, ये पूरा लहसुन। मिर्चा नहीं लाएगा? मिर्चा नहीं कहिस मोला। मोर कहे रहे नान धन। देखा। अरे। हैप्पी बर्थडे का, हैप्पी बर्थडे। हाँ। हैप्पी बर्थडे डॉली। मन आत रहन दे, मैं दोनों दिन मजबूत। मन थोड़ा टाइम लग भी देख सका था। और सब खाए के इंतजार में है। बैठे भाई। सब खाना के इंतजार करत बैठे नहीं है का? पेट दर्द देवत है भूख के मारे, मालूम? आदमी तैयार घलो नहीं हुआ यार, ये पहले खाबो तो फिर तैयार हो नाचबो करके। कोई दिक्कत नहीं है, घरे में तो रहिना कोई दिक्कत, बाहर रही तो दिक्कत रहिसे, पर अलग जगह नहीं है। जगना है यार। कोई तैयार होके आ गए। और पहले से तैयार होके आ गए, का मोर पता रहिस कि हमेशा लेट होती। आनी बानी रंग रंग ये टूरी के गोठ, आनी बानी रंग रंग ये टूरी के गोठ। हेयर स्टाइल डिफरेंट है, मस्त लगिस मोला। अउ रितु हा वो वाला गाना में नाचा कहत हे। नहीं संगवारी हो, आज मैं नाचे नहीं सका, काबर कि मोर पाँव में चोट लगे है थोड़ा से, त आज मैं बैठे बैठे ये वाला गाना गाऊंगा। मोर पाँव में पड़ गे छाला, कैसे आवो तोर देवाला की, ठीक है? भाई काम। दिखाई भाई। हाँ। दिखाई हो। और अभी थोड़ा सा आत संगवारी, थोड़ा सा अभी तो नजारा दिखाना कुछ ऐसे है मोर घर हा। सबके फोटो खींचना, देख लो, खींच देना। अउ संगवारी हो, हैप्पी बर्थडे रितु। ए। ए टूरा रे, तहु हना, बड़ा हवा तेल बेल हा। अच्छा, तोर बर्थडे नो है का, देख, भुला जा आत्मा हूँ। तो संगवारी हो, देखा, भैया ला भोरहा हो गिस हे, जबकि मोर बर्थडे अगले महीना है। तोर बर मया मोला भारी हे, भले। आओ, जात हे मन, ए, जात हे रितु हा। संगवारी हो, हमन केक में नहीं रुक सकत हन, हमन ला जल्दबाजी, तो हमन जात हन। चल ना, देखिए। तो बने रहिहा ब्लॉग में और तुमन एंजॉय करा, हमू मन के बलदा कर ला। हाँ। चला, ठीक है। ता साथ में एक फोटो हो जाए। नया मूवी। दीदी, भूख लगा दे बहुत। बहुत ज्यादा भूख लगा दे। हाँ। क्यों नहीं मिली, देख ना। और गाँव में चार पांच ठेला घूमे न, ओकर बाद ना। रितु। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। शाबाश। का कहे, का तैं ह सुने रानी रे, का। रुको जरा, सबर करो। का कहे, मैंने तो सुने राजा गा का। बाबू भैया से डायरेक्ट बाबू। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। खड़े तहूँ रहे। बेर्रा नी तो। का कहे, का तैं ह सुने रानी रे, का कहे, का तैं ह सुने रानी रे। ये वो आओ कहाँ से देखा था? तो देखा संगवारी हो। पत्तल तो देख, एकदम ओरिजिनल है। नहीं जी, नहीं मालूम है। अरे। अरे, एला तो नेट ले निकाले वाला लगत हे। हाँ, हाँ। देखा केक ये तो चाकू जो लेते हैं। एक मिनट। एक ठन रील बना दे। कैसे रही यहाँ? कैसे रही? ये देखा, अब नचई चलत, पूरा केक वेक कटिंग हो गए हे। ये दे। ये देखा संगवारी हो, पूरा केक वेक काट डारेन, अभी एमन डांस वांस चलही। ये देखा, जनता मन आए पूरा। त बर्थडे हो गे तोर खतम, अब समय हो गे चले, देखो, देखो समय। बस 35 मिनट अउ बचे हे त बर्थडे खतम, एक्सपायरी डेट खतम हो जाही। एक्सपायरी डेट खतम हो जाही का? एक्सपायरी हो जावे नहीं ना भाई। डोली के बहुत सारा गिफ्ट हे। हाँ, इसने वाला। का तोर काम आही अम्मा? पैसा धरे बर। दे हा। हाँ, काम आही। अच्छा, अम्मा तोर काम आही पैसा धरे के हा। मम्मी मन इसने पर्स रखथे ना भाई। आई? मम्मी मन इसने पर्स रखथे। हाँ। अउ लड़की मन तो रोल वाला रखथे, जानथस? तोर कहाँ हे गा? दिखा दे, दिखा दे। ये वही, वो चॉकलेट निकाल तो भाई, निकाल। मोरे में हे। ये दे, ये। ए, पैसा हे वहाँ। उल्टा हे, ए, पैसा। नो हे, पैसा का हे, हे, रसीद हे। का का हे, का काम आही, वो पास का काम आही? ए, पैसा धरे काम नइ हे। ए, अम्मा माखुर धरे काम आही। भैया। दे लो, दे लो। अब सब कहाँ? अरे, एक ठो बेखा। ले लो। ला देखना। ए माँ, माखुर धरिया। ए माँ, पैसा धरिया। अब पापा के बीड़ी ला। बड़े वाला में, बड़े वाला, वो दो, वो दो, वो दो, इतने, हाँ, वही है। बीड़ी के। बीड़ी का। फक फका, फक फका बीड़ी पीथंव, सुन तो टूरी, मैं हा तोर बिना।